नमस्कार, जमा छोटे बड़ेरिन गोड़ लगी और छोटे आलारिन बहुत बहुत प्यार एंग्है तरतिक मया। और जमर बने बनेम रअदर हेअन, एंगा एन्ने आशा विश्वास रई, कोड़ेम कोड़ेम रअदर हेअन। एन गोजड़ो निम्है बीच बरआदन कुँड़ुख़ कत्था कमआ गे। और संगियरो, नम्है कुँड़ुख़ कत्था अजम दव लग्गी। अदिगे नीम हूँ कटी हीरो आलर हिकदर होले नीम कुँड़ुख़ ती कत्था कमके एकसन सिरके। एन इन्ना नम्है कुँड़ुख़ समाज ही बारे नू कत्था कमआना चाहओन, कमना चाहओन। सो कटिक दया मया ननके ती बढ़िया से मेनके। एन हर बार ई लोकेशन ती किस कत्था कमदन, कहे कि ईद एंगा अजम दव लग्गी, एकदम जिया एकदम खुश मनी के एंग्है और एकदम मजा लग्गी। एन्ने नदी नाला और नम्है तरता झरिया पहाड़ बहुत सोहान रई जिद्दे। तो ईद गा चलो तंग्है अड्डा, तंग्है हिसाब किताब ती जमा बढ़िया रई। और नाम एकासे रअदत, नाम बहुत बदलार कर केरकत। एन्दरा बअनर आलर ई समय अनुसार मतलब कि बदलारनर कानर बआ। तो चलो, बदलारना बढ़िया बात हेके, रअना भी चाहिए, बदलाव बरना भी चाहिए। तो सबसे ज्यादा नाम बदलार करदत तो ओन्ना मोख़ना नू। अभी और गा एन्दरा ई पालता अत्तना कुन्दुरना फैशन बआ, जैसे एन अक्कुन चश्मा इत्त करदन जे। और दुस्ती बगारो इन्ना गा नम्है ओन्ना मोख़ना किस नम्है एन्दरा हेके कुँड़ुख़ समाज नू कटिक नाम ई पाल एन्दरा हेके बग्गे ओन्दत चिदत। मोख़ना गा चलो ठीक ठाक रई। नम्है पुरखर एन्दरन मोख़ा लगियर अख़दर, एन्दरा एन्दरन ओन्डर मोख़र ती उज्जियर एतेक उल्ला 100 साल, 150 साल गूटी उज्जा लगियर। लेकिन नाम 40-50 साल नुम ई पाले एरो ई पालता आलारिन पेरए मना कानर हेके। रकड़ पकड़ लेखा उज्जनर दवाई भरसा। तो नम्है पुरखर ही एन बग्गे उज्जना ही फार्मूलान तेंगोन। डंडी हूँ पाड़नर जे नम्है करम ख़ने यहाँ निम्है अखड़ा तरा पाड़नर का मला, लेकिन एम्है अखड़ा नू गा जोरदार पाड़नर। लेकिन डंडिन पाड़नर कलाय हन अदी कटिक हन्निन समझारनर का मला अदी महत्ता एन्दरा रई अदन। ओर्मार छोटे अरखी झरा अम्बियर, नीन छोटे अम्बोय का मला रे, नीन छोटे अम्बोय का मला। चाले रे भले हैरान। ओर्मार छोटे अरखी झरा अम्बियर, नीन छोटे अम्बोय का मला रे, नीन छोटे अम्बोय का मला। चाले रे भले हैरा अरखी झरा ती राजी नम्है डुबरा, नीन छोटे अम्बोय का मला रे, नीन छोटे अम्बोय का मला। बहुत बढ़िया डंडी पाड़नर, करम डंडी इत्तुक बेचनर तोकनर हूँ। शायद डालचकर दन हूँ वीडियो। और दुस्ती बगारो और एन्दरा इदिया चलो ओन्ना ही बात मंजा केरा। अरखिन मतलब नम्है तरा इदी मंटे नम्है कटिक एन्दरा बअना चाहिए गलत आदत हेके कि अरखिन दवा लेखा कटिक आधा आधा कप एकला ख़प्पोर। लेकिन अरखी गा जैसे खट्टा ती बअनर जे दारू आरू आरू पहल बअनर, अन्नेम बढ़ी की। तो एन्दरा हेके कि अरखी कटिक एसिड लेखा चीज हेके, खरना लेखा का चाहे एन गा मल्ला उंडीरका। जे अभी के मन तेंगादन कि अरखी एन्दरा हेके धीमा जहर हेके, जैसे अन्नु खेआ गा तुरंत मल खेअनर, लेकिन एन्दरा हेके बीमारी बहुत ज्यादा बरई की। तो नम्है जो जंगल झाड़ नू ओन्ना मोख़ना रई, अदन नाम इपाली नाम मल ओन्दत मोख़दत, या तो आदिम इपाली आयुर्वेद ही नू महत्व बढ़रआ काली। तो संगेरो जैसे इपाली अभी किट्टी फुलचकी रई आद ख़ंजओ, कटई पका, अदी बाद बड़ा पका मंजा केरा, डुम्बारी, डुम्बारी अख़दर का बलदर, अंजीर अबोन लेखा बअनर, अंजीर लेखा इथरी, पंडरू डुम्बारी, हेंसो डुम्बारी, और बहुत प्रकार ही डुम्बारी रई। तो अबड़ा ठिन नाम इपाली मोख़ा अम्बकिच करदत, अदन ठी बढ़िया मोख़ना चाही। और इपाली एन्ने एन्दरा फूलन मोख़नर, अदी नामे तेंगा अख़दर होले। नाम फूलन मोख़दत, पूख़ा पूख़ा हूँ मोख़दत। अदी रासिन एकला ख़प्पदर, बुझुरकर का मला। मदगी, एन मदगी ही कत्था कमआदन। मदगी सबसे महंगा नम्है तरता फूल हेके। अदन ख़ैदोय ती बीसे होले 70 से 80 रुपया किलो हूँ बीसरी। अदी रासी ओथरनर जे अरखी बअनर अदी, आद हूँ महंगा बीसरी। दावा हूँ लग्गी जे आलर उंखा गे अदन बग्गे ओन्नर। एन एन्दरा हेके मोख़ना नू बग्गे रअदन रई, एन मोख़ना ही बारे नू तेंगोन। मदगिन एन्दरा हेके पूख़ा पूख़ा बढ़िया से मोख़ना चाहिए। मतलब एकदम ताकत बढ़रई, एकदम एन्ने। ये चुट्टी हूँ मल पोंडो। पहले अबड़न किसे मल मोख़दर, ओन्दर मोख़दर, उल्टा पुल्टा ओन्दर मोख़दर, पाकेट वाला। रोक्का एकदा जल्दी भी अदन ओन्दर मोख़दर। अदी चलते चुट्टी समय ते पहले पुंडी, आलर अघेम पच्चो एथरअनर, पचगी लेखा एथरअनर अघेम झुर्री पड़ारआ ले गल्ले नू। अदन गल्ले बअनर। तो नम्है जो नेचुरल चीज रई, नमा गे चिआ ली, अदन नाम मल ओन्दत मोख़दत। अदी गे नाम इपाली समय ती पहले पचगी एथरदत। और एन गा ओन्दन मोख़दन अदी गे बग्गे जवान एथरदन। तो नीम हूँ ओनके मोख़के ई आशा ननोन एन। मदगी फूलन मोख़ा और डोय ही पाली ने हूँ इसुंग मल मोख़ना। डोय इसुंग लेखा गा एन्दरा इसुंग मल्ला, सबसे ज्यादा नू प्रोटीन रई। अद लेसलेसे बअनर हेके, लेसलेसे अबोत एन्दरा हेके, प्रोटीन हेके। नीम शैम्पू लगाबअदर हेअन। डोय इसुंगन छुइके और शैम्पू बन छुइके। डोय इसुंग लगाबआ के निमा शैम्पू लगाबअना ही जरूरत मल पड़ारओ। इन्ना मदगी ही फायदा तेंगा चिअदन। मदगी किस कड़का घोंसके चिके एकदम निहे पल्लो नुंजआ तरो पल्लो नुंजना छुटरओ को, हिलरआ तरो हिलरना छुटरओ को। और एन्दरा तेंगोन निमा। बड़ा ही फारन मोख़े, बड़ा पकन। अभी ख़ंजो होले मोख़के जमर, ख़ैदआ के तुइके पकरी पका। अबड़न ओड़ा ख़ाख़ा अड्डो एड़ा उनी मोख़ी ती मुस्टंड कुद्दाली। लेकिन आलर एकला सिखरो, लूर मल्ला मल्ला बुद्धि हूँ मल्ला बअनर जे आलर गे। पाली बुद्धि बढ़रआ लेकिन लूर घटरआ काली। अभी गे संगे बगारो एन बअदन। लूर बुद्धिन धरआ और बग्गे उल्ला उज्जा और बढ़िया से उज्जा। और एन अगला वीडियो नू कमने वाला रअदन, खुश एकासे रअना रई, क्योंकि खुश रअना नम्है अपन बस, अपन मन, अपन इच्छा ही बात हेके। अदिगे एन अगला वीडियो कमओन खुश एकासे रओत। बस एन्दरा ख़ंजआली, पानाली अदन जमन ओना मोख़ा, कठड़ पका, किट्टी पका, तेला पका, जम्मा बरन ही जेतेक पका ख़क्खरई, मल ख़क्खरई उल्ला ख़ेंदा मोख़ा, मतेक बरके एम्है पद्दा तरा मोख़ा, इदन जंगल रई, एरा दरना ई जंगल नू हूँ रई। तो संगेरो, एन्नेम भेंटारअत रओत बीच बीच नू। और एंग्है चैनल अगर बढ़िया लग्गाली, निम्है फायदा ही लग्गो होले कटिक चुनके एंगन सब्सक्राइब ननके, और बढ़िया लग्गो होले एकासे लग्गिया अदन लिखके किय्या तरा होले एन अदी जवाब चिओन तेंगोन, और एकासे लग्गिया वीडियो अदन हूँ तेंगके। ई आशा के साथ एन फिर भेंटारओन। नमस्कार, जय जोहार।